जल्दी खोज, नहीं तो कल स्कूल में गुरुजी हमार बजा दिही तबला। हाँ, हाँ, बने कहत हस भाई। दिही घर हरे लागत हे। चल ना खोलवाथन। चल, खटखटवा। मेरे इश्क के दीवाने, मोहल्ला पूरा। ए दादा, तुमन कोन हव बे टूरा? हमन तोला माँ बनाए बर आए हन। हाँ, हाँ। ए दादा, कैसे गोठियाथे साले किरहा मन? दूं क्या? अरे, अरे, उसना माँ नहीं, हमर स्कूल म पेरेंट्स टीचर मीटिंग हे, तेन म तोला माँ बनाए बर आए हवन, किराया म माँ बन के जाना हे तोला। पेरेंट्स टीचर मीटिंग, ये का होथे भाई? ए माँ, गुरुजी मन लइका मन के दाई ददा ल स्कूल म बलाथे, ओमन के करतूत ला बताथे। अरे सीधा सीधा जब गुरुजी मन के चढ़थे मन त लइका मन के दाई ददा ल बलाथे अउ बताथे ओकर लइका कतका हे बदमाश, अउ कतका हे पढ़ंता। अरे, सब जुगाड़ हो जाही। चल, आवा, आवा। चल। कौन कौन चाहिए? आवा, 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 बेटा। आवा। हाँ, तो बतावा, एकर मतलब तुमन के दाई ददा नहीं है? अरे, दाई ददा सब हवय, फेर ओमन ल स्कूल लेके जाबो ना, त दशहरा के पहिली होही रावण बध। अउ गुरुजी मन हमला पकड़ के देही स्कूल म गदागद। अच्छा, एकर मतलब तुमन ला नकली दाई ददा चाहिए, हाँ। किराया म। हाँ। हाय दादा, तुमन माँ बनाबो कहे हा, तो मैं डरा के रहे हा। हाय। ठीक है, अब तुमन टेंशन मत लेवव, तुमन जाओ घर म, खावव गाजर अउ मूली, काबर कि आज से तुम्हर दाई बनही जूली। अच्छा, मैं तो एक झन के दाई बन जाहूं, फेर बाकी दू झन बांच जाही, तेकर बर कुछ व्यवस्था हेवय? नहीं हे व्यवस्था, रहितिस व्यवस्था तो तोर में थोड़े आते। हाँ, सब व्यवस्था हो जाही। हाँ, लेकिन पैसा लागही भाई, सब बर अलग अलग। पैसा? हाँ, पैसा? हाँ? मैं भुला गे कहते हो। अरे, ए जूली कभी कुछ नहीं भूली। अउ 5000 रुपया लागही, 5000 रुपया। फेर बलाथों तुम्हर बाप ला। अरे मतलब नकली वाले। अरे 300-300 के हिसाब में 1000 तोला देबो अउ 100 रुपया एक्स्ट्रा ले लेबे। हाँ, हाँ, 1000 नहीं तो भाई ये। अरे क्या लेके आए थे और क्या लेकर जाना, अब का कर सकत हन जब किस्मते में है मार खाना। ले चल ठीक है, न तुहर न मोर, 1100 रुपया फाइनल करथन। दू झन अउ फोन करत हूँ मैं, ठीक है? मेरी आंखों की सुराही से इश्क का जाम पीजिए। हाँ, हेलो। हाँ, ये दे आगे, तुहर नकली बाप। हाँ, हाँ, ठीक है। अब प्रैक्टिस कर लेथन, कोन काखर बाप है अउ कोन काखर बेटा, ठीक है? हाँ, बतावा। मोर नाम है बल्लू। बबला। मोर नाम है बाला। ए बाला, ए बाला, ए बाला। वही वाला। हाँ, ठीक है, ठीक है। तोर नाम बबला, तोर नाम बाला। अरे, मोर नाम बल्लू। तैं बाला। अरे नहीं यार, मैं बबला, ए बाला। अच्छा, मतलब तैं कल्लू। अरे बल्लू, अपन अपन ला याद रखा ना यार, तुमन तो सब झन ला भुलवा दे हा। मोर दाई तैं ह बनबे। मोर बाप तैं। मोर बाप तैं। ठीक है। सब अपन अपन ला याद रखिया। ठीक है, हाँ। भुलाहा थोड़े। अउ तैं ह दाई जूली। अरे जूली कभी कुछ नहीं भूली। ठीक, ठीक। हमन ज्यादा पढ़े लिखे नहीं हन, अउ तैं स्कूल लेगत हस हमन ला, तोर मास्टर कुछ पूछही उछही त? अरे ते टेंशन झन ले, तोला एक्के जवाब देना है। मास्टर साहब जब कही तोर लइका ऐसे करथे वैसे करथे, एला नहीं जाने ओला नहीं जाने कहिके, त तैं कहिबे ले न उहू ला सीख जाही, लइका ए धीरे धीरे सीखही। अच्छा। अउ तैं ह का बोलबे? अरे मैं का बोलहूँ ना, तेकर टेंशन मत लेवो। तुमन के गुरुजी असन असन ला तो मैं ह, मतलब, कतको देखे हंव। अब 2 मिनट में उतार दहूं तोर गुरुजी के भूत। जब परही थपरा ना, त ओई मेर दिही सूत। तहू बोलत हस, तहू बोलत हस, त मैं ह का बोलहूँ? तैं का बोलबे? अरे, जब मास्टर जी कही, "ए बदमाशी करथे," कहिके, त तैं ला रखमिखिया के मारे ले दौड़बे। अउ हमन ह, ऐ सब झन के पकड़े करबो तोला। अउ कहे करबे, "कस रे, मैं का सुनत हंव तोर बारे म?" ऐसे कहिके डायलॉग मार देबे। ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। अब कल मिलथन स्कूल म 10 बजे। बिल्कुल। चला। चला। फुल ड्रामा, फुल चीटिंग। अउ स्वागत है आप मन के। आज हमर स्कूल म हवय पेरेंट्स टीचर मीटिंग। ऐसे तो मीटिंग ह एक बार हो चुके हवय, लेकिन हमर स्कूल म दू तीन झन ऐसे बदमाश लइका हे, जेन मन ह तो न स्कूल आवय, न अपन दाई ददा ल धर के आवय। सख्त निर्देश मिले हे मन ल ए बार के, अगर नहीं आही ना तो फेर पता चलही, तेकर सेती आज धर के आने वाला हे। देखत हन, आवत होहय। मेरी आंखों की सुराही से इश्क का जाम पीजिए, मुझे ऐसे घूरो नहीं, चलो अब अपना काम कीजिए। तेरे इश्क की दरिया में, तेरे इश्क की दरिया में मैं इस तरह डूब जाऊं। अरे गणपत, पानी लेकर आ रहा है कि मैं आऊं? हाँ, आओ, आओ, बैठो, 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 बैठो। मेरी आंखों की सुराही से, मेरी आंखों की सुराही से। हाँ भाई बबला, तैं तो स्कूले नहीं आवस, कोन हे तोर संग मा? अरे, कइसे लाथे पइसा ये नारी अबला? अउ अतका भेजथंव स्कूल, तभो ले किरहा नहीं आवे बबला। तैं कोन अस? एखर दाई अस का? नहीं, ममा दाई अंव। अरे, जब दाई ले बुलाए हस मीटिंग म, त दाई तो आही कि अर्चना पूरन सिंह आही? अरे, तोर बेटा तो स्कूले नहीं आवय, अउ कभू काल म आथे, त ड्रेस पहिन के नहीं आवय। समझ गे ना, अब तैं मोर बाबू अस। अरे, कहाँ ले ड्रेस म आही, कहाँ ले ड्रेस म आही? ए हर स्कूल ले आत आत अइसन खेलिस कबड्डी कि टूरा मन धर के चीर दिन एकर। समझ गे दाई, समझ गे सब। हाँ, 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 समझ गे, समझ गे। अरे, का समझ गे, का समझ गे? स्कूल ले आत आत अइसन खेलिस कबड्डी कि टूरा मन धर के चीर दिन एकर। बे, साले हो, हर चीज में तुमन ला तुकबंदी चाहिए। बस, अउ का? खराब हो गे एकर ड्रेस, पूरा चिपक गे कपड़ा, जब करत रहेंव प्रेस। एकरे सेती नहीं आत रहिस हे भाई ड्रेस म। अब ए दे आही, दूसर सिलवाए बर दे हंव। अरे, तैं अइसे कइसे आने सिलवाए ला दे हस? अरे, जब मैं बार बार बोलत हंव, ये हमर स्कूल के रूल हे कहिके, कि लइका मन ला जेन भी सामान चाही, हमर स्कूल से ही दिए जाही। तुमन ला बस फीस बस भरना हे दबा के, समझे? वाह, कुर्ता ए पास तो चिराए रहिस हे भाई। हाँ? ये देखो, ओकर बाबू के जुन्ना पिन के आए हे भाई। अरे का कुर्ता, पैंट, शर्ट, जूता, मोजा, टाई, tiffin box, compass box, slate, PAN, pencil, पानी बाटल, लइका खाई, टोस्ट, बिस्कुट, डबल रोटी, साइकिल वाइकल सब हमरे स्कूल ले ले ला परही। इहाँ तक के साइकिल म नया टायर भी लगवाना रही ना, तो हमरे स्कूल से ही खरीदे ला परही तुमन ला। अरे, तैं ह दुकान खोले हस कि स्कूल खोले हस? भैया, हमला जिहाँ सस्ता पड़ही, तिहाँ तो हम लेबो। पढ़ाना तोर काम हे, तैं पढ़ा ना भाई। ए ले, 20 रुपया। ये का पैसा हे? डबल रोटी देना, दू डंडा। अरे मैं कहाँ कहूँ यार डबल रोटी? अभीचे तो कहे हस, डबल रोटी बेचथन स्कूल में कहिके। अरे यार, जाके बैठो मैं, बैठ जाता हूँ मैं। अउ तोला का होगे? मोजा ले रहितेंव, मोजा हवे, मोर नाप के हे कि लइका मन के नाप के बस हवे? अरे यार, बैठ तो तहे में। इहाँ तो लइका मन ले ज्यादा साले इंखर दाई ददा मन ह पागल हो गे हवय। बैठ चुप कर। अउ तैं लइका मन ला रोज भेजे कर स्कूल, अउ ड्रेस में भेजे कर, अउ जतका भी सामान लेना हे ना, स्कूल से ही ले ल पड़ही तुमन ला। बैठ अब तैं ह। हाँ, नेक्स्ट। हाँ भाई बल्लू, कोन हे एखर संग में? तुम दोनों झना हे एखर संग में? अरे, तैं बैठ ना गा, तैं काबर खड़ा होगे? बैठ ना। अबे तोर बाप कोन हे? ए हा, ए हा। अरे, तैं उठ ना गा, एखर बाप तो ए हा ए। तोला पता हे तोर बेटा के करतूत? तोर बेटा ह स्कूल में फोटो खेलथे। धन भाग ताश नहीं खेले, नहीं तो स्कूल ला जुआ के अड्डा बना देतिस ए ह तो। ले ना, वहू ले सीख जाही गुरुजी, लइका ए, धीरे धीरे सीखही। का सीख जाही? ताश खेले ला? अउ तो अउ तोर बेटा ह टूरी मन ला चिमर देथे। धन भाग हो पेन म नी छेदे उमन ला। ले ना, वहू ले सीख जाही गुरुजी, लइका ए, धीरे धीरे सीखही। अरे वही वही बात ला तैं का बोलथस यार? सीख जाही, सीख जाही। तुहर से का सीखही? सब हमी ला सिखोए ला परही। बैठ चुप कन। हाँ, नेक्स्ट कोन हे बाला संग? होशियार हे बाला, नहीं हे तेखर ए, नहीं तो पहिनातेंव एला माला। गणित म सही म भारी होशियार हे तोर बेटा ह। का? कइसे रे? मैं का सुनत हंव बे? हैं? अरे पकड़ो ना। अरे, अरे, बुला रहे हैं। अरे, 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 शांत, शांत, शांत। मेरी आंखों की नमकीन। अरे कइसे आदमी हस तैं यार? सुघर बात आवत हे, तोर बेटा ह होशियार हे कहिके बिचारा ल मारत हस तैं ह। अरे उसने तो कहे होगा। देख ना, माइंड खराब करते हैं। ले चल, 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 शांत हो जा। अरे मैं कहत रहे हंव, बाला ह पूरा कक्षा म टॉप करे रहिस हवय, जब पेपर होइस हे त। कस रे, फिर मैं का सुनत हंव बे, हैं? साले ना होशियार हे, होशियार हे, नहीं कहत हंव, तुम्हारे पर थे बेचारा ला। इसने तो फेल करिस बोलो। का कहे? अरे, अरे, चुप, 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 चुप। ए, चुप। बोलो, मजा लेबो, मजा। का चुप, चुप, चुप? 300 के चक्कर में हम तीन थपड़ा मार खा गे। 300? हाँ, इमन 300 देबो, एकर बाप बन जा किहिस हे। अउ इमन अइसे अइसे करिस हे, अउ 300 के चक्कर में मैं तीन थपड़ा मार खा गेंव। अउ एला 400 मिलिस, एला कुछु नहीं। अउ एला? एला कैसे मिला? जाओ, 300 मिले। साले मन नकली नकली बाप दादा पानी का तुम्हारा ऐसे की तैसे। धोखा खाए ले बच गेंव दद्दी। इहाँ लइका तो लइका, दाइयो ददा मन हे पूरा रद्दी। अरे, तोर स्कूल हवय रद्दी, तोला खुद ला पढ़ाई नइ आवय, अउ हमला देथस बद्दी, तोर ऐसी तैसी, तोर ऐसी तैसी। अउ लइका ला खेलाबो वो सबो माई पीला। गुड्डू के मौसी आहे, पलना झूला। रोमन।